खैली गे? ए हे के कारा है मुहवा देखा पहिले। ए हे के कारा है मुहवा देखा पहिले। बेमाना मा आइला ए हे पॉपी पूरा एक भाग एक एक भाग एक ए 20 भाग ले त एक। हे रे, ए बढ़िया हे रे, एकरा कही ना कपार पर नुआ ले ले, एकरा न कहै छौ। हेगे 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 करै छी। जते बुढ़वा छौ सब एकर दियर छियौ, आ जते छोरा सब एकर ससुर छियौ। बड़की माँ आए दुनू टा के बीच से हटि जो ने, जेना ने गला पर मसाला पीसै छै, आ मसाला तोरा पीस देतौ, पीस के पी जेतौ। ए तो लाज ना होइ छौ? आबो जो न डेरा। माँ जी। की छै माँ जी? गौना करा के घर कहबर में दा देलकै माँ जी। छोड़ के 12 बरस के के भाई। भाग रहे गे, भाग रहे। हेगे हे हे ओने जो। माँ जी। बूढ़ पुरान चुटा के बजर देते हो, मर तोड़ जेते। हे गे भाग ककरा रहे। मुँह देखबै ले पॉपी नगरी कइले। हेगे हे, हमर बेटा छै, हम नहि चिन्है छै, तू चिन्है नहीं छी? तो हे बता कि केना झटकी पकड़ के मारे छै ना मारतो। माता जी। हाँ बेटा। माता गे। हाँ बाबू। तोहर पुतोह के दिमाग खराब भा गेलो ये। जोगी जी। माता जी। हाँ बाबू। जखनी से अलियो यो तोरा द्वार पर तखन एक तऽ जानै छी 1 घंटा बैसलियो, भिक्षो नहीं है दली। हे हो जोगी जी। माता जी। तू चल जा बाबू, दोसर दरवाजा पर भिक्षा लाली हो, चल जे हो बेटा। पुतोह के समझा ले। हे हे, क्या न कर छो जोगी के? हाँ, एका जा तब हो ना, आप जैते नहीं। भिक्षा नहीं दली कोनो बात नहीं छे। जोगी जी। हाँ। तोरा ले बेटा जरूर हम गुदरी पुराण रखबे बाबू, जरूर तोरा भिक्षा देबा बेटा, तू घूर घूर के दोसर दरवाजा से आई हो बाबू। ओकरा कहीं न हमर रास्ता छोड़ते हम चल जेबे। एके जा दही जोगी के साथ पड़ल जाय छै। छोटका। माँ जी। हे ओने जो माँ जी वाली तोरा कहै छौ जाय ले त जाय छी केने गे? पिंटू। माँ जी। एने आब। ए भए गेलै, एक बेर माँ जी माँ जी कहलकै कि भए गेलै। एगो की बात कहै छै? की करे रे गुदुर गुदुर गाय? एके की अखन बात कर, कुछो बातो कर लिए ये? आ चलिए नहीं कली त। माँ जी घर जरे गमार लुटब। हाय रे बा हे गे, की सुनै छी, की गप करै छियै? माँ जी अहें टा तऽ एगो सासू माँ छी। तोरे भैंस छौ बड़की माँ गे, एगे भैंस खुलले में पकड़ के ले जा छौ, एगे तोरे भैंस छौ गे। हे हे गे, हे छोड़ी के जे मरने नै छौ तोरा लिए कुछो गे। माँ जी 2 मिनट के समय दियो, अहाँ के बेटा से मिला दे। यह तू गप करी, 2 मिनट के समय दियो आगे। पार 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 देतौ। तू जानै छी? से की हेतै गे? एगे की हेतै गे? माँ जी अहाँ जइयो। कथी? एगे बड़की माँ नहीं दी, नहीं दी 5 मिनट के टाइम। जइयो ने माँ आ जी। नहीं त बैजनाथपुर दने बिहारीगंज दने खगड़िया पर जाओ माँ जी। भाग जेतो गे। एक बात तोरा कह दै छियौ। हाँ। तू तऽ घिना देबे करलो ये, कथो चलि नहि जइहो। नहीं जेबै माँ जी। जा छी ओसरे पर से देखिए, नहीं त भाग जेतो। स्वामी एने सुना बेचारी तोरा दुआर पर जखनिए से लिए तखनिए से जतरा खराब भेल छै। बेचारी हे। बेचारी बेचारी नहीं कहियो। तब तोरा की कहियो खेसारी? बेचारी, एक तो भिक्षो ले ले नहीं दलहो, हमरा खलिया जान जाए के लिए दादा। जोगी जी। हाँ। अहाँ जोगी छियै? हम असली जोगी छियै। असली जोगी छियै जोगी जी? हाँ। एक पैर पर खड़ा भए के निर्गुण सुना दियौ, तब बुझब अहाँ असली जोगी छी। तू जे जे कहब हम से करने जाइए। नहीं करबै तऽ भाग के देखा दियौ। बेचारी, बेचारी हे, भैंस के जे 4 गो टांग है छै, ओकरा जे कहब तू 3 गो टांग पर खड़ा है ले, कहियो हेतै? अहाँ भैंसे छियै? बेचारी, जब तोरा हमें एक पैर पर निर्गुण सुना देबा, तब तू जाए के लिए देबहो नहीं? अहाँ जल दए देब, लेकिन पैर गिरना नहीं चाही। एकरा से छूटे के लिए तो कोनो न कोनो उपाय लगबैये। ठीक छै बेचारी। आए अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। आए, अरे कौन परबल माता रोबैया, कौन परबल बही, हा कौन परबल तिरिया रोबे, अपिया बाहो बनल फकीर, बोलो भैया राम राम राम। राम राम सीता राम, बाबा हो विराज ओरिया देश में। राम राम सीता राम, बाबा सन रुपया जग में कोई ने। अरे जितिया परबल माता रबैया, भरदोतिया लबही, जितिया परबल माता रबैया बही, भगवान परबल तिरिया रोबे, भगवा परबल तिरिया रोबे, पिया बाहो बनल फकीर। बेचारी। बेचारी नहीं कहियो आब। तोरा हम पहले कहलिया ने कि कोई नहीं एक पैर पर खड़ा भए सकैया। अहाँ भागि जेबै? तब एतऽ रहि के की करबै? जा के देखा दियौ। बेचारी, सलाह से कहै छियै, हमर रास्ता छोड़ दो, हम गोरखपुर नगर के चलि जायब। रास्ता छोड़ले छै, जा। ठीक छै बेचारी। आए अत चलिए जे भेलिए बाबू सा पिंटू। समाज बाबा चललो ये गोरख ओ हो रे मगा। ए ए हो चलिए त भेलिए समाज भर, ए हो चलिए न भेलिए समाज भर, बाबू जबै हो गोरखपुर हो। अत भागाले ए दे जइबैये ए अश्रोता ये समाज बाबा यो आ जइबै बाबा। गेलो गे। गे गे की भेलो गे? किया ना बाबा? दादी गे। अरे हे गे। दादी। हे गे, हे गे, की भेलो गे? ए बे। ई देखी ने, तोहर काकी छियो। करेंट लै छी। अर्थी ले छी, अर्थी ले छी गे। ना लै छै। की कह रे बुढ़िया, की कह रे? भगवान हो। ते कह रे भगवान आ चाचा यानी टूल इंडिया फिल्टर पास वाली। हे गे, लाज नहीं लागे छो जे ओकर छीन लेली सब चीज? कटलो ना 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 चुबा दे। हे गे, अब तो तोहर दुल्हन बनिए गेलो स्टेशन। माँ जी, पहिलुकवा से नीक लागे छी। तोरा सनक तऽ एहिठिना कोई नहीं छै जेहन तू छी, बुझली ने? माँ जी। बड़की माँ गे, ते हम कहने रहियो तोहर तू तो साक्षात काली छियो। देखी, काली छियो कि नहीं? माँ जी। हमरा जे माँ जी आ नानी जी करलो ने तऽ लाइते से हम सब हम माँ जी, आब देखियो, यहाँ के पुतोह नीक लागैया कि नहीं माँ जी? अया जुदीना गबबई सासू माँ। अहे आजुदीना गबाबैये सासू माँ। अहे आजुदीना यई गबबई सासू माँ। अहे आजुदीना गबाबैये सासू माँ। अहे धारमय के निया गोनाय गाबबे। धरमई के गुणगान बाबा के। या जो दीना गाबबे हे सासू माँ, करब गुणगान मन माने पूरब। आता आजू दीना गबाबैये सासू माँ, धरमई गुणगान हनुमान। हे गे, आब ओ फेंक दही, लाज नहीं लागे छो आगे? माँ जी। हे गे। फेंक नहीं चाहे छो? सुधरनी आना तन। माँ जी। फिर हमरा देना चल के रहे मने के चक्कर कहाँ लगा ये हमरा दे देंगे। चुबेबी के? हे गे। पिंटू। हे गे, हे चुबेबी के? कह तो हमरा दे देंगे। हे गे, बाप रे गे, चुबेबी के? हे हे। कह दे छु। हे गे, हे गे, हे। तू क्या? भागल चुबे गेली। हमरा देह लग चलक ना कर, बुझली कि ना? माँ जी, लवकान, अब देखियो अहाँ के बेटा छी कि नहीं माँ जी? ए जोगी जी। हे गे बड़की माय, आ चुबैली त आब से घर ना जाइए। ए हो, ए हो जोगी, छिछिया ले पुड़े छे। ए हो, एना माने। जोगियो छिछियाल फुलैये। आ पता त घर की करे गेलो रहे। माता जी। बेटा। हाँ। अगर तू हमर बेटा छो जोगी जी, तो शरम भरम से घर में रह जा बेटा। कथी लग जन करबाबै छो हो? एने सुनी। हाँ। तो तो लागे छी हमरा फसबै में लागल छी। बड़की माय। माता जी। हाँ। अगर तू केकरो बेटा के जे कभी हमरे बेटा छिए, बड़की माँ, माता जी। हे के माता जी। ई की भेलै गे? ई भेलै जे बुढ़िया कनिटा छुबा गेल रहे तऽ ओकरा छुआ गेल रहे अगे ए छुआ गेल रहे गे छुआ गेल रहे गे ए गे टैक्सी मिनगी चलै छौ अभी बाकी है चौथमा। या नहीं तो एते या नहीं। माँ जी, आब देखियो अहाँके बेटा छी कि नहीं। जोगी जी, अगर तू हमर बेटा छो जोगी, तो शरम भरम से घर में रह जा बेटा, कथी रे नौटंकी करे छो? एने सुन, तो कहै छी हमरे बेटा छियै, कहलियो तो दोसर के बेटा के जे कभी हमर बेटा छियै, तू कहियो भए सकै छ। जोगी जी, हाँ। अगर तू हमर बेटा नहीं छो बाबू, तो तू हमरा दरवाजा से चल जा बेटा। माता जी, हाँ। ओ तोर पुतोह जे छौ, देखै छी सरंगियो आर छीन लेलको ये। ए एकर सरंगी तो हो चल जेते। माता जी गे। हाँ बेटा। सरंगी लेलकै तो कोनो बात नहीं छै माता जी। हाँ। जान बचते हम फेन वेहन सरंगी बना लेबै। हमरा कही एकरा खलियो जान जाय के लिए दए दै ले। एकरा जा दहो, कथी ले एकरा घेरे छो? माँ जी, हाँ। बेस बुढ़ा गेल, अहाँके आँखि कमजोर भए गेलियै, अहाँ कही भौकी दए के चलि जायत। माँ जी, एगो बात करबै पिंटू? कथी के? पिंटू, माँ जी, हाँ। कहियो ओकरे जे बात राखे तकरे। से की बात छै? रे बीरेन। एगे फुसला लतो एगे एगे। से की बात छै? एवे एगे बरकी मां। माँ जी, हाँ। एगो बात करबै? की एगे की तू सुने लाबै छी गे? कहरिये बड़की माँ के की बोलै छै, कनिटा सुनै छियै। तू की करबी सुन के? माँ जी, अगे ओते समय नहीं छै, 1 मिनट के समय दियो यौ। फिर तोरा 1 मिनट के समय देबो। अबरी अहाँके बेटा से मिला दे माँ जी। अबरी जे 1 मिनट के समय देबी त बैद्यनाथपुर देने पार अबरी नहीं रुकतो। नहीं माँ जी। एगे तू रास्ता खोजै छी, दाव खोजै छी? नहीं माँ जी। ठीक है, जल्दी सुना के मिल के बात कर। लमकर जोगी। हाँ बेचारी। पिंटू, सामान तऽ छीन लेलहुँ जोगी जी। हाँ। आब जेबै तऽ यहाँ जा सकै छियै। बेचारी, हाँ। उ सरंगी छीन लेलह तऽ की मन में होइ छै, आबे थे रहतै जोगी ना। तब चलि जेबै। बेचारी, जान बचते ओहन सरंगी हम फेन बना लेबै। हमरा जाय के लिए दो, हम गोरखपुर नगर के चलि जायब। ठीक छै, जा सकै छियै। ठीक छै बेचारी। आए अत भागा ले ये हे ये बाबू सा हे ये भागा ले ये चलो। हे ये श्रोता ये समाज बाबा। हे ये गई मैये गोरखपुरा ये नगा। दादी गोरखपुर मार गेलो पचमढ़िया घर में गे दादी, दादा मार गेलो गे दादी गे। अब बाबा अब दादी गे गे दादी दादी गे गे दादी। ए रे।